आमे माने समस्ते जानिछंती जीव हत्या हेउछि महापाप। ये संसार रे जदि आमे काको मारी देउछंती, जदि आमे काको हत्या करूछंती, ताहेले आमे महापापी रे गणा हेउछंती। आमको नरकरे भी जगह मिलिबो नाही, एटा आमे जानिछंती। किंतु गोटे एमिति जिंस अछि जहा को आमे मारिले, जहा को आमे हत्या कले आमे बड़ पुण्यर भागीदारी हवा, जन्म मृत्यु चक्र रु उद्धार पाई जिबा। तो आपण माने कहिबे कौन एमिति जिंस अछि जहा को आमे मारिबा द्वारा हमर पुण्य हबो। हाँ मु कहूची आपण को सुनंतु, से जिंसटी आउ किछि नाही, से जिंसटी हम भीतर अछि, से होउची हमर मन। देखंतु आज्ञा, जदि प्रति मुहूर्त रे प्रत्येक दिन आमे हमर मन को हत्या करिबा, हमर मन को आमे मारिबा, ताहेले आमे निश्चित भाव रे पुण्य लाभ करिबा, जन्म मृत्यु चक्र रु उद्धार पाई जिबा। तो आपण एटी कहिबे मन को केमिति मारिबो, मन को केमिति हत्या करिवो, कौन खंडा छुरी चाकुरी मारिबो? नाई आज्ञा। देखंतु मन को केमिति मारिबा, जेतबळे आमे समाज रे कलंकित हो जाउचंती, जेतबळे आमे गोटे अधर्मी मनुष्य रे परिणत हो जाउचंती, तो आमको से अधर्मी मनुष्य किए बनौची? कौन आम शरीर बनौची? कौन आम विवेक बनौची? नाई, केवल आमर मन बनौची। तो आमर मन को आम केमिति मारिबा, जेतबळे गोटे अधर्म काम प्रति आमर आकर्षित हेउची, जेतबळे गोटे भूल काम करिया पे आमे चाहूचंती, सेही समय रे आमे कोन करिया, मन को रोकिबा, मन को कोन करिया, अटकेइबा, मन को कंट्रोल करिबा। आ मन को मारिया पे अस्त्र कोन? खंडा छुरी नुहे आज्ञा। मन को मारिया पे अस्त्र होउची निजर विवेक। गीता लेखा आइची, विवेक रूपी अस्त्र रे मन को जदि आमे निधन करिबा, ताहेले आमे ये समाज रे, आमे ये पृथ्वी रे, आमे ये संसार रे खुशी मनीष हो पारिबा, आउ जन्म मृत्यु चक्र रु मध्य उद्धार पाई परिबा। तो मन रखंतु आज्ञा, सदाबळे मन को मारिबा आमे। नमस्कार, जय जगन्नाथ, शुभ सकाळ समस्त को। वर्तमान एबे आमे गीता ज्ञान आरंभ करिबा। तो आजिर गीता ज्ञान रे मो पाखरे अछि पंचम अध्याय रो 4 नंबर, सॉरी पंचम अध्याय रो 5 नंबर श्लोक। एबे आमे गीता पढ़िबा, देखिबा आजिर श्लोक रे भगवान श्री कृष्ण कोन कहउछन। आसंतु। ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परम ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ओम गुरुदेवाय नमः। देखंतु एबे आमे आरंभ करिबा 5 नंबर श्लोक। 5 नंबर श्लोक रे कोन को आइछ देखंतु, टिके आमे खाली पढि देबा। जत सांख्यो प्राप्यते स्थानं तद जोगैरपि गम्यते एकं सांख्यो च योगं च योगः पश्यति स पश्यति। कौन कहउछंती ना, सांख्यो, सांख्यो अर्थ होउची कोन? ज्ञान योगी मानक द्वारा। जत कोन? जत अर्थ होउची जेउ, स्थानम अर्थ होउची कोन? परम धाम। प्राप्यते, प्राप्यत होउची प्राप्त करा जाए। जोगो अर्थ होउची कर्म योगी मानक द्वारा। अपि अर्थ होउची मध्य, तत होउची सही। गम्यते, गम्यत होउची कोन? प्राप्त करा जाए। एनु जो पुरुष, जह होउची जो पुरुष। सांख्यम, सांख्यम अर्थ एटी कहला ज्ञान योग्य को सांख्यम कहला। आमे जहा को सांख्य योग कहउचंती, से को ज्ञान योग्य मध्य कहउचंती। योगम अर्थ होउची कर्म योग को, एकम होउची एक फल रूप रे, पश्यति होउची देखंती। देखंतु एटी कोन कहलाइची ना, एई श्लोक रे कहगला ज्ञान योगी मानक द्वारा जो परम धाम प्राप्त करा जाए, ज्ञान योग मानक द्वारा जो परम धर्म प्राप्त करा जाए, कर्म योगी मानक द्वारा मध्य सही परम धाम प्राप्त करा जाए। माने दी जन मानक द्वारा से गोटिए धाम को हम प्राप्त होई परिबा, कर्म योगी हुंतु किंबा सांख्य योगी हुंतु। तेणु जो पुरुष ज्ञान योग और कर्म योग को फल रूप रे एक बोली कि देखंती, जो पुरुष ज्ञान योग कर्म योग को फल रूप रे एक बोली देखंती, से ही यथार्थ देखंती। देखंतु माने ज्ञान योग आ कर्म योगर फल होउची एक, केबे अलगा अलगा भिन्न भिन्न नुहे। जदि सांख्य योग और कर्म योग दुईटी सर्वदा स्वतंत्र मार्ग और सेही दुईटीर साधना प्रणाली रे पूर्वरु जाइथिबा मार्ग
ଓ ପଶ୍ଚିମକୁ ପୂର୍ବକୁ ଯାଇଥିବା ମାର୍ଗ ଓ ପଶ୍ଚିମକୁ ଯାଇଥିବା ମାର୍ଗ ପରି ପରସ୍ପର ଭେଦ ହୋଇଥାଏ, ତେବେ ଉଭୟ ପ୍ରକାର ସାଧନାରୁ ଏକା ଫଳ ମିଳେ କିପରି? କହୁଛନ୍ତି ଯଦି ଦୁଇଟି ଯୋଗ କର୍ମ ଯୋଗ ଆଉ ସାଂଖ୍ୟ ଯୋଗ, କହୁଛନ୍ତି ଦୁଇଟି ଯୋଗ ଯଦି ଗୋଟିଏ ଯୋଗର ଦିଗ ପୂର୍ବକୁ ଥାଏ ଆଉ ଗୋଟିଏର ଦିଗ ପଶ୍ଚିମକୁ ଥାଏ, ତାହେଲେ ସେ ଦୁଇଟିର ଫଳ କେମିତି ଏକା ହୋଇପାରିବ? କହୁଛନ୍ତି ସାଂଖ୍ୟ ଯୋଗ ଆଉ କର୍ମ ଯୋଗ ଦୁଇଟାର ଦିଗ ହେଉଛି ଅଲଗା ଅଲଗା। ଗୋଟିଏ ଯୋଗର ଦିଗ ବିପରୀତ ହେଲେ ଆଉ ଗୋଟିଏ ଦିଗ ହେଉଛି ତା ବିପରୀତ, ମାନେ ପୂର୍ବ ଆଉ ପଶ୍ଚିମ ବୋଲି। ମାନେ ତାର କ'ଣ ନିୟମ, ତାର ପ୍ରଣାଳୀ ଅଲଗା, ଆର ନିୟମ ଆର ପ୍ରଣାଳୀ ଅଲଗା, ତାହେଲେ ତାର ଦୁଇଟା ଯୋଗର ଫଳ ଗୋଟେ କେମିତି ହେବ ବୋଲି ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ଉତ୍ତର କ'ଣ ଆସିଲା ଟିକେ ପଢ଼ିଦେବା ଆମେ। ନା ସାଂଖ୍ୟ ଯୋଗ ଓ କର୍ମ ଯୋଗର ଫଳ ଏକ ବୋଲି କହିସାରି ପରିବର୍ତ୍ତନ କର୍ମଯୋଗରେ ସାଧନା ବିଷୟକ ବିଷୟଟି ଏଠି କୁହାଯାଇଛି। ଦେଖନ୍ତୁ ନା କେବଳ ପୂର୍ବ ଦିଗକୁ ଚାଲିଲେ ଆମେରିକାରେ ପହଞ୍ଚିଯିବ ଏବଂ ଏକ ମୁହାଁ ହୋଇ ଠିକ୍ ରାସ୍ତାର କେବଳ ପଶ୍ଚିମ ଦିଗକୁ ଚାଲିଲେ ବି ଆମେରିକାରେ ପହଞ୍ଚିଯିବ। କ'ଣ କହୁଛନ୍ତି? କେବଳ ପୂର୍ବ ଦିଗକୁ ଚାଲିଲେ ଆମେରିକାରେ ପହଞ୍ଚିଯିବ ଏବଂ ଏକ ମୁହାଁ ହୋଇ ଠିକ୍ ରାସ୍ତାରେ କେବଳ ପଶ୍ଚିମ ଦିଗକୁ ଚାଲିଲେ ବି ଆମେରିକାରେ ପହଞ୍ଚିଯିବ। ଠିକ୍ ସେହିପରି ସାଂଖ୍ୟ ଯୋଗ ଓ କର୍ମ ଯୋଗର ସାଧନା ପ୍ରଣାଳୀରେ ପରସ୍ପର ଭେଦ ଥିଲେ ବି ଯେଉଁ ମନୁଷ୍ୟ ତନ୍ମଧ୍ୟରୁ ଯେକୌଣସି ଗୋଟିଏ ସାଧନାରେ ଦୃଢ଼ବଦ୍ଧ ହୋଇ ଲାଗି ରହେ, ସେ ଉଭୟ ଯୋଗର ଏକମାତ୍ର ପରମ ଲକ୍ଷ୍ୟ ପରମାତ୍ମାକୁ ପ୍ରାପ୍ତ କରେ। କହୁଛନ୍ତି ଆପଣମାନେ ଦୁଇଟା ପ୍ରଣାଳୀରୁ ଯେଉଁ ଗୋଟିଏକୁ ଯଦି ଧରିବେ, ଗୋଟିଏକୁ ଯଦି ଫଲୋ କରିବେ, ତାହେଲେ ଆପଣ ସେଇ ଶେଷରେ ଭଗବାନ ପରମାତ୍ମାକୁ ହିଁ ପାଇବେ। ଦେଖନ୍ତୁ ସାଂଖ୍ୟ ଯୋଗୀ ହଉ, ଜ୍ଞାନ ଯୋଗୀ ହଉ, କର୍ମଯୋଗୀ ହଉ, ଯେଉଁ ଯୋଗୀ ହଉ, ଶେଷରେ ସେ ପାଇବ ହିଁ ପରମାତ୍ମାକୁ, ଭଗବାନଙ୍କୁ, ସେଥିରେ କିଛି ସନ୍ଦେହ ନାହିଁ। ତେଣୁ କରିକି ଆମେ ଗୋଟିଏ ମାନେ ପ୍ରଣାଳୀକୁ ଅନୁସରଣ କରିବା, ଆମକୁ ଫାଷ୍ଟ ଅନୁସରଣ କରିବାକୁ ଅଛି, ଆମକୁ ଗୋଟିଏ ନିୟମକୁ ଧରିବାର ଅଛି, ଆଉ ଆମେ ଭଗବାନ ପ୍ରାପ୍ତି କରିବା ପାଇଁ କି ସବୁ କିଛି ତ୍ୟାଗ କରିବାର ଅଛି। କର୍ମ ଯୋଗରେ ଯଦି ଆମେ ସ୍ଥିତ ଅଛନ୍ତି, କର୍ମର ଫଳକୁ ତ୍ୟାଗ କରିବାର ଅଛି, ତାହେଲେ ଆମେ ଭଗବାନଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇପାରିବା। ଦେଖନ୍ତୁ ଆଜିର ସୁନ୍ଦର ବିଷୟରେ ଆମେ ପଢ଼ିଲେ ଗୀତା ଜ୍ଞାନର 5 ନମ୍ବର ଶ୍ଲୋକ। ତ ସମୟ ଆମକୁ ହିସାବ କଲାଣି, ଏଇଠି ବିଦାୟ ନେବା, ପୁଣି ଦେଖା ହେବା କାଲିକି। ରହିଲେ ଆଜ୍ଞା, ଜୟ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ, ଜୟ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ।